और हूर बणियोड़ो आगे जाता है, राजा रा घोड़ा रे आगे जातो रियो है। राजा आपणे दशा दे मुणिया हुआ, दशा रो पण ठा, दिशा रो ठा पड़े कोई। आगे जाए है, और तो बैलियो धोबी आपरी है, पासो है जो गुरु महाराज ने याद करे, और ले धूपियो और आपणे याद करे ने जो कियो है कि जो गुरु महाराज मंत्र देव आधीन वे, तो अठे मारे तलाव और धोबी रो घाट वेणो सहीजे। जेड़ी मन ती धारणा करे जको सीज बठे तैयार वेणी मोड़ी है। तो एक तलाव बणियो है, तलाव रे माथे धोबी रो घाट आयोड़ो है और बैलियो हूर रो रूप छोड़े धोबी रो, पासो बैलियो रूप धारण करे ने वठे कपड़ा थोड़ा एक लेने जो वठे घाट माथे कपड़ा धोवा लागे। राजा वीर ने बड़ी तर लागोड़ी है और दिशा पण पतरिया है। राजा के रे जीतवा हाथ वाला जाता रिया, एकला, ना कोई संग साथी है। आगे जाए न के वो बैलियो धोबी कपड़ा धोवे न के वो आवाज आई, राजा के रे तालाब बीजो है। आगे जाए ज्यूं तो बैलियो धोबी कपड़ा धोवे रियो। झट राजा रा घोड़ा ने आवता देखियो, बैलियो उठे ने जको हामो जाई खमा घणी कीधी है। वण टेम रे बैलिया, थूं अठे जर केठे मारो घाट है? बैलिया मारे देखे मूं हूर री वार आयो तो हूर जातो रियो है। अब मने तर लागोड़ी है, शरीर मारो एड़ो जो बेहोश हुओ हूँ। अब मने घोड़ा नीसो उतार पाणी पीवा दे जको बात। बैलियो धोबी के जण दिन आप जमात में पधारिया था और वसन दीधा था कि जा बैलिया, आज की जमात में कमाणी करावण में आज थारो है। वे वसन हंभाळो पछे पाणी। बैलिया बठे ओ काम अठे नी वे। के क्यों? क्यों काम अठे कई साधन सीजां चाहिजे। के जको आप को जको मूं लावे ने हाजर करूं, पण जण दिन आप मने वसन दीधा था, वे वसन आज पूरा करणा। तो झट जतरो धूपिया बीजा सामग्री साईजे जेड़ी राजा वीर मंगावे जको लावे ने बैलियो तैयार करणी माड़ी है। क्योंकि मन्ने तो मंत्रों आवे। तो देख रे राजा वीर के बैलिया, आज जो 15वीं विद्या है गुरु महाराज री दीधोड़ी, अण विद्या ती काम है कि पर काया प्रवेश। ओपरी आत्मा है, पेला री काया में प्रवेश करवा री आ विद्या है। जो अठे मूं तू कोई बीजा है जो बीजा रो खोलियो लाव, जो मारा खोलिया हूँ मूं आत्मा लेन बीजा रा शरीर में प्रवेश करूँ, पासो मारा खोलिया में आऊँ। और जरे थने आ मूं विद्या दे सकूं। तो बैलियो धोबी है, एक मृग है जो मृग री खोली लावे ने तैयार कीधी है। झट मृग री खोली लावे, वणने गळा रे काळी डोरी बांधी ने लावे ने तैयार कीधी है। तो राजा है वो मंत्र पढ़ता ही झट आपरी देह छोड़ी ने मृगा री देह में गया है। वण टाइम बैलियो धोबी आपरो शरीर छोड़ी ने आवे ने राजा री खोल में तैयार हुआ है। राजा रा शरीर में बैलियो प्रवेश वेते ही वो ही राजा रो गूंगरमल खांडो हाथ में लीधो है। राजा है मृग रा खोलिया में, राजा देखियो रे, वो तो पापी है जो सोरी करी मारे करती ज्यादा अण विद्या में है। तो राजा है मृग रा खोल में, राजा वो मृग बठाऊं भागी ना जंगल में जाता रिया है। वो बैलियो धोबी है वणई छे जको राजा री खोल में आवे, वण घोड़ा माथे सवार वे, हमें उज्जैनी नगरी रे रवाने। दलसा राणी महल में उबोड़ा है और मन में आवागवान करे कि आज मने एड़ो लागे कि उज्जैनी रे माथे धुंध लागे। मूं जाणूं आज उज्जैनी भरतार कोले है कोई। तो वळे महल रा झरोखा में जाए, वळे महल में जाए, आगे पासे फरे रिया है। जतरे है घोड़ो और सवार आवता देखिया है। दलसा राणी ऊबा हुआ देखे रे, आज घोड़े सवार राजा वीर है कोई। फिर दलसा राणी छोकरियां दासियां री बोलावे और कई बातां। सणे सांभळे शंकर रो नाम, सणे सांभळे महादेव रो नाम, सपरा नदियां उल्टी वे, भांग कसुंबा शंकर ने सड़े। वीर कंता सांभळे शर्त लगा, वधे धर्म ने पाप खैर। हमलो सोरिया दलसा रे, आज मारे हमलो सोरिया दलसा रे, सोरिया कुण आवे रे, ए घोड़े सवार सोरिया कुण आवे रे, ए घोड़े सवार आज ढीलो रे घोड़ा, यानी ढीली वाग सोरिया ढीलो घोड़ा, यानी ढीले वाग सोरिया। काया। परवसिया भयो, परवसिया भयो, भजन विना विरथा जनम। भजन विना विरथा जनम। विरथाई जनम गयो, विरथाई जनम गयो। भजन विना विरथा जनम। भजन विना विरथा जनम गयो। दान पुन बंदा तीरथ न कीना। दान पुन बंदा तीरथ न कीना। ना हरि नाम लियो, ना हरि नाम लियो, भजन विरथाई जनम। भजन विना विरथा जनम। ए विरथाई जनम, ए विरथाई जनम। भजन विना विरथा, भजन विना विरथाई जनम। म्हारे नंद प्रभु सिमरण विना, म्हारे नंद प्रभु सिमरण विना। जाकर नरक पड़ियो, जाकर नरक पड़ियो, भजन विना विरथा जनम। भजन विना विरथा जनम। ए विरथा जनम गयो, ए विरथा जनम गयो। भजन विना विरथा जनम। भजन विना विरथा जनम। आणी है, झरोखा में आवे छोकरियां, अठे आओ। देखो घोड़े सवार आज कुण आवे? छोरियां दासियां के भाई सा राजा वीर उज्जैनी भरतार है। छोकरियां, थने ठा नी राजा है कोई। छोकरियां विचार करे रे, शायद राणी जी नशो पतो कीधोड़ो है। पादरे राजा घोड़े सवार आवे ने एक एक राजा है कोई। छोकरियां देखो राजा सवार वे तो घोड़ो अण हाली हाले कोई। ढीलो घोड़ो ढीली बात, ए नहीं है उज्जैनी रा राव। तो छोकरियां कहे कि वे ही भाई साहब, मैं तो कहां राजा वीर है। तो है वो पहली धोबी राजा री खोल में है, घोड़े सवार हुओड़ा दरबार में आया, हाणी तैयार हुआ है, घोड़ो ले पायगों में बंधायो है। अब दलसा राणी के छोकरियां और राजा ने केजो मारे, अरे जको परीक्षा जो थारे लेणी वे, तो राजा महल में ऊंचा आवे जरे देखजो। जो हमेशा रो रोज रो नियम वे, वो नियम परो करे। आए नीचे आवता वटे कुंड वणियोड़ो है, जटे जो आवे दातण कुरडा करे। जणती ऊपर आवे कुंड वणियोड़ो, वटे स्नान संपाड़ा करे। और आगे आवता है जो सूर्य नारायण ऊपर कुंड आयोड़ो, सोना री कुंड वणियोड़ी, वटे सूर्य नारायण ने जल अर्पण करे। और भाई, अरे जो कर्म राजा रा बराबर करे तो थे जाणजो राजा, नितर है कोई। छोकरियां ऊभी नगे राखे री है। और हाथ रे माय वो ज राजा रो गूंगरमल खांडो, वो गंगा रा हूंटा रो पिंजरो हाथ में है। अब महल री नाल ऊंचा सड़े तो वटे पहली आवते तके विचार कीधो, अटे भळे का बणियोड़ो है। हाँ, जो वटे ही तो नावणो, वटे ही धोवणो, वटे ही पाणी पीणो, वटे ही स्नान, सूर्य ने जल अर्पण करणो। अने छोकरियां विचार करे रे, आज के तो राजा राणी हेंगी नशा कीधा है। पण राणी दलसा के छोरियां, राजा ने, दलसा राणी के छोकरियां ने सहित कहूं तो ए बात ने माने कोई ने। अण बात रो उणां ने भेद है कोई। छोरियां, राजा साहब ने कहजो कि म्हारे 6 महीना रे वास्ते महादेव जी रो व्रत है। म्हारो महादेव जी रो व्रत पूरो वे अतरे मूं नर पुरुष रो मूंडो देखूं कोई। अब दलसा राणी है रात दिन है जको मन में सोच करे रिया है के जीतवा राजा साहब मानियो कोनी, गुरु रो वचन पालियो कोनी, राजा ने तकलीफ पड़ी है। अब है वो धोबी है, राजा री खोळ में ने भीलां रा वास में जाइन हुक्म भीलां ने बुलावे ने कियो है के आपणा कोकड़ में एक कालियार हरण है, उणरा गळा रे काळी डोरी बांधोड़ी है, वण हरण ने कोई मारे लावे जणे 1 लाख रुपया इनाम मळे। तो रोजीना धूणा ले लेन भीलड़ा हिम में फरे, पण कणे नजर में वो आवे कोई। जको हरण राजा हतो वण खोळ में, वो ही हरण है जको भीलां रे कोई री नजर में आवे कोई। तो उज्जैन में एक कालिया नाम रो भील रे, वो कालियो भील है, बराबर शिकारी है, वो पण घर ती जाए कोई। उणी भीलड़ी बोली रे, थे एड़ा शिकारी हो, एड़े थे निशानबाज हो, ने राजा जको हरण मंगायो है, काळी डोरी गळा रे बांध्योड़ो हरण मंगायो है। अरे फरी फरी ने पासा आवे कोई, पण वणे लावे हकता कोई। और थे एड़ा शिकारी हो, थे जो वण हरण ने लावो तो 1 लाख रुपया अपन राजा इनाम दे। वण भील, कालियो भील है, उणने मन में खातरी के राजा नी है, शायद में कोई छळ भेद है। क्योंकि वो हमेशा राजा री बैठक में जातो और वो भील सातरा हकतो। तो अणे कालियो भील है, वा भीलड़ी कहवा ती एक दिन वो ही धनुष लेन निकलियो। भीलड़ी रोज रोज कहे तो आज मूं ही जंगल में जाऊं। और धनुष लेन निकलियो है, तो वण कालिया भील रे धके ज वो हरण आयो है। अब राजा है हरण री खोळ में हमें देखियो है, अने झट रे वो तीर होधवा ढूको। राजा देखियो, अणरा हाथ ती निशान वे तो अपन मारिया टळियो, छोड़े कोई। तो वटे एक खेजड़ा रा कोलर रे मां एक हुमटा री खोळ पड़ी थी। राजा तो जड़ा पण मरग री खोळ छोड़ता ही और राजा हुमटा री खोळ में प्रवेश हुआ है। अठीन तो वणे कालिये भील तीर छोड़ियो न अठीन राजा है जो खोळ छोड़ता ही हुमटा री खोळ में आया है। दौड़ वो मरग री खोळ नीची पड़ी है। अने भील वा उठावे वो कालिया हरण लावे ने दरबार में हाजिर कीधो है। राजा बोलिया रे के इने एक पायली जव दियो परा। ओ भील ले जव ने घरे गयो, भीलड़ी के ले ए लाख रुपया। मैं थने कियो तो ए राजा लाख रुपया दिए जेड़ा कोई। अब राजा उण हुमटा री खोळ में है जो शहर रे कोरे कोरे जको फरे। तो उठे उज्जैन में एक सौरंगो भील है, गोडा मां पग काटियोड़ा है, कूणिया मां हाथ काटियोड़ा है। वो सौरंगो भील है जको रोज वणी भीलड़ी खवा माथे बेवाड़े, तलाव री पाळ माथे जाड़ी झाड़ी वटे लेकिन वण भीलड़ी वण भील ने बेवाड़े। अन वण टूटा हाथों रे मां धूणो परो बंधावे। वो भील है जको बैठो बैठो वण टूटी हाथों में धूणो बांधियोड़ो वे जको ऊपर झाड़को माथे कोई आवे न जनावर पक्षी बिहे, तो रोज रा बे चार जनावर वो सौरंगो मारे। मारे हो। अब भीलड़ी व्यापार रा उणने वास्ते कोई खावा हारू लेन जाए। हांज रा उपाड़ीन पाछो वण सौरंगा ने घरे लावे। लावे। और वे जनावर दो चार मारे जको मुसलमानां रा मोला में बेचे न पाछो वणों रे दाणा लावे। लावे हो। यूं वण सौरंगा भील रो गुजर सले। अरे। तो एक दिन सौरंगो भील तलाव री पाळ माथे वण दरखत आयोड़ा मोटा मोटा झाड़, उण झाड़कों रे नीचे बैठो है। अरे। टूटिया हाथों में धूणो बांधियोड़ो है। अब वो ही राजा हुमटा री खोळ में राजा आवीन दरखत माथे बैठा है। अठीन वणे सौरंगे भील वो तीर होंदे, धनुष लीधो संभालियो है। वण टाइम है जको राजा हुमटा री खोळ में वण भील ने कहवा लागा। हांभळ पारधी हुमटा री वात, आज मारे हांभळ पारधी हुमटा री वात, पारधी मने मारिया ने कांई मळे, पारधी मने मारिया ने कांई मळे, आज मारे हांभळ पारधी हुमटा री वात, आज मारे हांभळो पारधी हुमटा री वात, पारधी मने मारिया ने कांई मळे, पारधी मने मारिया ने कांई मळे। खाई लीजे मारे, बापजी मने ले जाओ। अरे अरे हमास बापजी मने ले जाओ। अरे अरे हमास बापजी थने दिरावो। कोई लाख पसाव बापजी थने दिरावो। कोई लाख पसाव आया जने सांभळे। शंकर रोई राम वेलिया हरे सांभळे। मारे रोई राम आया रे सुपरा नदिया। जारे उलटे है, वरदारी भांग कचूला। शंकर ने झड़े, वेलिया वीर कंतावड़े। थोड़ी शर्त लगा, जिगमा जलम जलम राज बड़ा तेरे जा। हामळे पारधी हुमटा री बात, मने मारिया थने काई मळे। अणे पारधी विचार कीधो रे, घणाई जनावर मारिया, पण ओ आज मुंडे बोले ना, आज जनावर बोलियो। तो के हामळे हुमटा पारधी री बात, थने मारिया पायली जो मळे। मारो वो काम है, एक एक जनावर मारूं, मुसलमान माला वेसू तो मने पायली दाणा मळे। तो के हामळे पारधी हुमटा री बात, मने ले जावे शहरिया रे मास और थने देराऊं लाख 50। एक पारधी जो मने हेर में कोले ले जावे तो थने लाख 50 देराऊं। अणे सोरंगो भील कह रे, हुमटो कटाऊं लाख 50 देरावे। पण वो मरतो तको करे, पण हुमटो बोले मीठो है। आपे हेंग उमर घणे जनावर मारिया, एक जनावर नी मारा तो पण कां वे। जा हुमटा ने के नीचो आवरो मारे कने, मूं थने मारूं कोई, थारे मारे वस में राम है। जट हुमटो वण सारंगा रे खोळा में आयो है और खोळा में लेन वो भील बैठो है। जेड़े भीलड़ी वन्ने झारो पाणी लेन आई है। हुमटा ने देखता ही वा भीलड़ी के, अरे के ने जीवतो लेन कीकर बैठा हो? भील के पासी अलगी ऊभी रे। हाँ, जो थारे हुमटा रो नाम लीधो तो भील कोई बीजो भाळजे। के कोई नी, थारे राखणो है राखो। तो फिर है, वा भीलड़ी ना भील ने उपाड़े और लेन जाए तो वो सोरंगो खवा माथे बैठो भीलड़ी रे, और वो हुमटो साथी में कांटो पकड़ियो। भीलड़ी हालती हालती ऊंचो हाथ करे के मन दियो रो, के ना ना मनी भले उतार परो। तो अबे सोरंगो है जको घरे ले जावे, जट छोकरा ने के रे छोरा एक पिंजरो लाओ। और पिंजरो लावे, वण हुमटा ने पिंजरा में राखियो है। उज्जैनी नगरी अपने अठीने आता दलसा राणी विचार कीधो, आज उज्जैनी माता दूध हळगी गई है। मूं जाणूं कि आज उज्जैनी भरतार हुए, जो उज्जैनी पधारिया। दलसा राणी के छोकरिया, मूं जाणूं कि आज उज्जैनी भरतार उज्जैनी में आया। छोकरिया के मंती के एक मैं तो जाणूं अठे दरबार में बैठा ने एक आज आया तो आज आया भी। छोरिया एक काम करो, शहर में जाइन कोई नवो जीव लायो वे तो आज रे आज खबर करो, बीजा ने पतो लागवा देणो कोई। और तो छोकरियां शहर ढिंढोरो फेरती फरती फरती भीला रा वास में गई है। और तो भील बोलिया, मारे अठे आज नवो जीव तो एक सोरंगा रे अठे एक हुमटो लायो है। छोरियां जाइन बोली है, अन सोरंगा भील ने के एक थारे घरे कोई नवो जीव लायो है? के हाँ सा, एक हुमटो लायो है। तो वो हुमटो है जको मन दे, राणी जी मंगायो है। तो के राणी जी मंगायो है तो लेन जाओ सा, ना नी देवी। हुमटो के एक मूं नी आऊं। जाओ थां राणी ने के जो गरज वे तो भील ने लाख रुपया लावीन दियो तो आऊं, नी तो आऊं कोई। छोकरियां है महल में जाइन के भाई साहब, वो भील एक भीला रा वास में एक हुमटो लायो है। वो भील तो देवा ने तैयार है, पण वो हुमटो के कि मूं आऊं कोई। और लाख रुपया भील ने दियो तो मूं आऊं। तो जाओ छोकरियां, कने ठा नी पड़वा देणो, छोकरियां जाओ वो रुपया देन वण हुमटा ने लाओ जेड़ी बात। तो छोकरियां दम दम गी है, जाता ही वण भील ने लाख रुपया देता ही और हुमटा ने लावी ने जो महल में राणी जी ने सुप्रत। अब छोकरियां अपना अपना रणिवास महल में गई है। अब दलसा राणी है जो राजा ने पूछे के कीकण है? के राणी में वेणो जो वी गयो। तो मैं आपने ना दीधो तो गुरु महाराज रो ना तो कि जता तक वो आप मंत्र साधना करो, उतरे समीना महल थी नीचे जाणो कोई। और हमें के राणी काई करें थाऊं, हमें काई वेतो वेतो बणाओ। तो राणी जतरी जो सीजां साईजे, जतरी सीजां लावीन तैयार कीधी है। और कई तो उणां ने बालीनाथ जी महाराज रा दलसा राणी ने उपदेश हुओड़ा था। कई सीजां तो उणां रे बगस में हाजिर ही थी। और कई सीजां साईती जको लावीन उठे तैयार कीधी है। अब जाजम री आड़ी कनात बधावी ने वण राजा ने बुलाया है। कन्ने बैलियो धोबी राजा री खोळ में था, उणां ने बुलाया है। जाजम री मायली कानी राणी बैठा है, बारली कानी वो बैठा है। अब पूछे है कि मने मन में थोड़ो शक है कि आप हो तो राजा ही, पण मने थोड़ो मन में शक है कि राजा साहब तो 15वीं विद्या करे, 15वीं विद्या जाणता जो पर काया आत्मा प्रवेश करता, वा एक बार विद्या मने देखावो तो मने खातरी वे के आप राजा ही सो। तो बैलियो जाणे रे, आ तो आपे विद्या जाणे ही जाणो। तो एक बकरा री खोळ मंगाई है, बकरा री खोळ मंगाई, बैलियो विचार कीधो कि राणी ने देखावणो तो आ ईज है, 15वीं विद्या ही देखावणी है। तो बैलियो जाणे राजा री खोळ छोड़ीने बकरा री खोळ में जाऊं, बकरा री खोळ में पाछो मारी खोळ में, राजा री खोळ में आऊं। तो झट बैलियो मंत्र साधना करता ही और मंत्र पढ़ता ही आपरी खोळ छोड़ीने बकरा री खोळ में गया है। तो राणी पटाक देने ऊंटा री खोळ मांयती राजा ने आपरे राजा री खोळ में लाया है। राजा राजा री शरीर में आवता ही वो ही गूंगरमल खांडो लेन राजा है जको बकरा ने मारवा ने तैयार हुआ है। दलसा राणी आडा फरे के हमें नी मारणो। आप तो मारता वे तो अतरा दन मारता। राणी उण बकरा रे करकली घाली और खीलण दीधी है कि जठा तक वो बैलियो जीवे अतरे बकरा री खोळ में रहे, पण पाछो बीजा शरीर में जाए कोई। पण राजा ने तो क्रोध री आयोड़ी थी और बकरा रे पग ती जोर ती ठेगो मारियो जो महल ती नीचे जातो पड़ियो। और बैलियो जीवियो जेड़े है, पण बकरा री खोळ में रियो, पण बीजा शरीर में पाछो जाए कियो कोई। और दलसा राणी और राजा वीर है जको आपरे राज कीधो। नाना करिया तमाशा। बाजीगर ने खेल रचाया रे, नाना करिया तमाशा। पाणी री बूंद से रे नहीं उपाया, पाणी री बूंद से नहीं उपाया, भीतर भर दीना सांसा, ओ दीन मने आपणी रे आशा। तिण कारण रे होई पद दाता, तिण कारण रे होई पद दाता, आप समरथ नहीं दाता, ओ दीन मने आपरी रे आशा। देही में रूम रूम रे समड़ी, समड़ी में भरिया रे मासा। देही में रूम रूम रे समड़ी, समड़ी में भरिया रे मासा। मांस में हाड़े, हाड़ में रे गुड़े, मांस में हाड़े, हाड़ में रे गुड़े, गुड़बे तो बूंद भरी गासा, ओ दीन मने आपरी रे आशा। तिण कारण रे होई पद दाता, तिण कारण रे होई पद दाता। आप समरथ देही में पवन, पवन में रे प्राणे, प्राण में पुरुष निवासा। ओ तो खेल पूरा देव रसायो, ओ तो खेल पूरा देव रसायो, मने धरिया विश्वासा, मने आपरी रे आशा। तिण कारण होई पद दाता, तिण कारण रे होई पद दाता, और समरथ नहीं दाता, ओ दीन मने आपरी रे आशा। कहते आप अवर नहीं दूजाई, रूम रूम में रे वासा। कहते आप अवर नहीं दूजाई, रूम रूम में रे वासा। मसंद प्रताप जसी गोरख बोले, मसंद प्रताप जसी गोरख बोले, सब में तो साहेब साधा, ओ मने आपरी रे आशा। तिण कारण होई पद दाता, तिण कारण रे हवे पद दाता, आप समरथ नहीं दाता, मने आपरी रे आशा। के पाणी री बूंद से पिंड उपाया और भीतर भर दीना सांसा। तो शरीर अपणो जो है, एक पाव रती बूंद रो शरीर बणियोड़ो है। पाणी री बूंद थी वो शरीर बणियो है। तो के पाणी री बूंद से पिंड उपाया और भीतर भर दीना सांसा। एक कुदरत एड़ो खेल रचियो है जो पाणी री पाव रती बूंद रो शरीर बणियो और मांय बड़ी सांसा भरियोड़ा है। जतरे सांसा है, जतरे आ देही काम री है, और सांसा निकलिया के देही री कोई कीमत नहीं है। वो कहे कि सुरवन देह तरियावन घेह, सांसा है जतरे देही है, नीतर के कने बाहर निकालो झट। सुरवन देह तरियावन घेह, जने घर में लुगाई वे जतरे घर बाजे, नीतर के मट के मड़ी बाजे। और वना रत रो मेह, वना रत रो मेह वरे वो ही कोई काम रो नहीं। सुरवन देह तरियावन घेह, वना रत रो मेह, कसु न कसु ए कोई काम रा कोई। यूं महात्मा गोरखनाथ जी महाराज कहे कि एक शरीर है, अने मांय एक परमात्मा एड़ो कुदरत खेल रचियो जो उनमें श्वासा भरियोड़ा है। पाणी री बूंद से पिंड उपाया, भीतर भर दीना श्वासा। बाजीगर ने खेल रसाया तो नाना करिया तमाशा। बाजीगर कुण है? परमात्मा रो खेल रसियोड़ो है। और नवा नवा तमाशा कीधा के 84 लाख जाति मनख बणाई ने कई पर्वत बणाया ने कई समुद्र बणाया ने आ एक परमात्मा री बाजीगर है। ज्यूं बाजीगर आवे ने जको डबला डबली मेले परा ने रहमत करे ने आपरे झोली भरी के रवाने। ज्यूं परमात्मा री संसार एक है, परमात्मा बाजीगर है, ए अणा री हेंग नाटक है। तो के बाजीगर ने खेल रसाया और नवा नवा करिया तमाशा। पाणी री बूंद से पिंड उपाया, भीतर भर दीना श्वासा, दीन गुरु माने आपरी आशा। तिरण तारण ओई पद दाता, चाहे तरणो वे तो, चाहे बीजा ने तारणो वे तो। तो मन का पदार्थ ओ पद है। तिरण तारण ओई पद दाता, आप सामरथ में दासा, दीन गुरु माने आपरी आशा। तो के देही कैड़ी बणी है पाव रती बूंद री के देही में रूम रूम में समड़ी, शरीर में रूंगता है, रूंगता में समड़ी है, समड़ी में पासो मांस है, और परमात्मा केड़ो शरीर के बणियो है, और मांस में पासो हाड़ है, और हाड़ में गुंड है, गुंड एक तंत वस्तु आवे अण शरीर में, जको है, जको राजपूत है, राजपूती खाणो खाए, वे वण चीज ने जाणे, जको वण ने हाड़की ने मांयती पासी सूवे, क्योंकि वण में तंत वस्तु वो गुंड वे। जर के देही में रूम, रूम में समड़ी, समड़ी में भरिया मांसा, मांस में हाड़, हाड़ में गुंड है और गुंड में बूंद प्रकाशा। अरे दीन गुरु माने आपरी आशा, तिरण तारण ओई पद दाता, आप सामरथ में दासा, दीन गुरु माने आपरी आशा। देह में पवन, पवन में प्राण है। अण देह रे मांय पवन है, पवन रे मांय पासो प्राण है। देह में पवन, पवन में प्राण है, प्राण में पुरुष न वासा। वण प्राण रे मांय कांव है? आत्मा, ईश्वर रो अंश है, जिणने के पुरुष न वासा। देह में रूम, हाँ, देह में पवन, पवन में प्राण है, प्राण में पुरुष न वासा। ओ तो खेल गुरुदेव रसायो, एक मन धरिया विश्वासा। दीन गुरु माने आपरी आशा, तिरण तारण ओई पद दाता। तिरणो वे तो ने तारणा वे तो मन का पदार्थ है। तिरण तारण ओई पद दाता, आप सामरथ में दासा, दीन गुरु माने आपरी आशा। घट घट आप अवर नहीं दूजा। फिर अलग अलग घट बणायोड़ा है। कोई मनख है तो कोई पशु है तो कोई पंखेरू है, पण है हेंगों में वोई। घट घट आप अवर नहीं दूजा, रूम रूम में वासा। मसांदर प्रताप जती गोरख बोले के सब में ही साहेब सासा। अरे दीन गुरु माने आपरी आशा, तिरण तारण ओई पद दाता, आप सामरथ में दासा। प्याला पाया प्रेम का रे घोल सजीवन। प्याला पाया प्रेम का रे घोल सजीवन, घोल सजीवन। सड़ी खुमारी प्रेम री रे, सड़ी खुमारी प्रेम री मन होगी बलिहारी, बलिहारी जाऊं म्हारा सतगुरु। बलिहारी जाऊं म्हारा सतगुरु ने किया भरम सतगुरु। किया भरम सब दूर मेरा, किया भरम सब दूर, किया भरम सब दूर मेरा, किया भरम सब दूर। बलिहारी जाऊं म्हारा सतगुरु ने किया भरम सब दूर। बलिहारी जाऊं म्हारा सतगुरु ने किया भरम सब अरे कुमता घटी सुमता बड़ी उड़ी आनंद भयो। अरे कुमता गदी तावड़ी, ओरे आनंद भयो भरत, ओरे आनंद भयो भरत। राग द्वेष जगत की रे मेटी, राग द्वेष जगत की रे मेटी, अमन भयो मंजूर, अमन भयो मंजूर, बलिहारी जाऊं मारा सतगुरु ने रे, किया भरम सब दूर। बलिहारी जाऊं मारा सतगुरु ने, किया भरम सब दूर। अरे किया भरम सब दूर मेरा, किया भरम सब दूर। अरे किया भरम सब दूर मेरा, किया भरम सब दूर। बलिहारी जाऊं मारा सतगुरु ने रे, किया भरम सब दूर। बलिहारी जाऊं मारा सतगुरु ने, किया भरम सब दूर। विमल प्रकाश लिखियो रे विनासती विध। विमल प्रकाश लिखियो रे विनासती विध। विनासती विध। मनो रे मस्त रे उण हद में, मनो मस्त। अरे सागर अनहद दूर, हे सागर अनहद दूर। बलिहारी जाऊं मारा सतगुरु ने रे, किया भरम सब दूर। बलिहारी जाऊं मारा सतगुरु ने, किया भरम सब दूर। अरे किया भरम सब दूर मेरा, किया भरम सब दूर। ओ किया भरम सब दूर मेरा, किया भरम सब दूर। बलिहारी जाऊं मारा सतगुरु ने, किया भरम सब दूर। बलिहारी जाऊं मारा सतगुरु ने, किया भरम सब दूर। अरे शब्द सुणा गुरुदेव जी रा, जम्बुक पड़ गई। शब्द सुणा गुरुदेव जी रा, जम्बुक पड़ गई भोर, जम्बुक पड़ गई भोर। धर्मीदास को आए मिलाए, धर्मीदास को आए मिलाए, सतगुरु श्याम हजूर, सतगुरु श्याम हजूर। बलिहारी जाऊं मारा सतगुरु ने रे, किया भरम सब दूर। बलिहारी जाऊं मारा सतगुरु ने, किया भरम सब दूर। किया भरम सब दूर मेरा, किया भरम सब दूर। अरे किया भरम सब दूर मेरा, किया भरम सब दूर। बलिहारी जाऊं मारा सतगुरु ने रे, किया भरम सब दूर। बलिहारी जाऊं मारा सतगुरु ने, किया भरम सब दूर। ने के तो झूठी वस्तु ने हासी देखी जो अपने, वणने के भरम। के जको चीज नी हुई वे, और भरमना ती के कहो तो यूं हुओ भाई। जने के मन कहे के तू भाई भरमना ती के रियो। ते निकलतो तो वे कटी धुआं, और ने ओपी देखा कटी वादलो देखीजे, और वादलो वेन परो बतावे के कटी धुआं रा गोटा निकले, कि वो भरमना ती के। तो संसार धुआं वाला आभा है, और झूठो है नासवान, पण अपन हासो देखीजे, पे दौड़े दौड़े ममता करा के वो मारे अतरो करणो, वो मारे यूं करणो। तो महात्मा कहे के वो भरमना ती वा, मने गुरु महाराज मारी भरमना अलगी कीधी, वो संसार झूठो तो जनो हासो देखी तो जो मने नासवान देखीजे। प्याला पाया प्रेम का घोळ सजीवन मूळ, सड़ी खुमारी, खुमारी के नशा ने। गुरु महाराज रा प्यालो, ज्ञान रूपी प्यालो पायो, वणने में एड़ो नशो आयो। प्याला पाया प्रेम का घोळ सजीवन मूळ, सड़ी खुमारी प्रेम की मन हो गया सकनासूर। अरे बलिहारी जाऊं म्हारा सतगुरु ने जो किया भरम सब दूर। कुमता घटी सुमता बढ़ी उर आनंद भयो भरपूर। हाँ, उर के अपने हृदय ने, के म्हारा हृदय में भरपूर आनंद हुओ। कुमता घटी सुमता बढ़ी उर आनंद भयो भरपूर। राग द्वेष जगत की मेटी। राग द्वेष किणने के? ओ म्हारो है न ओ परायो है, ओ सैण है न ओ दुश्मन है, इणने के राग द्वेष। राग तो के प्रेम ने और द्वेष के दुश्मन दावा ने। राग द्वेष जगत की मेटी, अब मन भयो है मंजूर। अरे बलिहारी जाऊं म्हारा सतगुरु ने जो किया भरम सब दूर। विमल प्रकाश लिखियो बिना शशि बिन सूर। ज्ञान रो प्रकाश एड़ो है कि वणमें कोई मल नी वे हके। विमल प्रकाश लिखियो बिना शशि बिन सूर। मन वो मस्त रेवे उण हद में सुणकर अनहद तूर। बलिहारी जाऊं म्हारा सतगुरु ने जो किया भरम सब दूर। शब्द सुणा गुरुदेव जी रा जब जम मुख पड़ गई धूड़। वणों ने धर्मीदास जी महाराज ने खातरी हुई कि गुरु महाराज रो शब्द उणों कहणा में मुंह हालियो, जरे जम है जको जीव ने जम लेवा है, वण जमड़ों रे मूंडा में धूड़ पड़ी। शब्द सुणा गुरुदेव जी रा जम मुख पड़ गई धूड़। धर्मीदास को आए मिलाए सतगुरु श्याम हजूर। बलिहारी जाऊं म्हारा सतगुरु ने किया भरम सब दूर। बोल विष्णु भगवान। फरता फरता आया है और कोई गांव आयो और दन अस्त वे गयो। महात्मा विचार कीधो रे बूढ़ा आदमी, हियाळा री रात है और गांव नेड़ो आयो और गांव में अपने रात विश्राम लेणो। वे महाराज है जो गांव में गया और जन पूछियो, अरे भाई म्हारे रात रहणो है। के जाओ महाराज, वे बटे हमें म्हारे बा एक भगत है जो साधु महात्मा बटे जावे, इतरा जाए बटे जाओ परा। अरे, जाओ परा, रोमा बाहर का। हाँ, महाराज बटे गया है। गया है। अब है जको बटे गया है। गया है। ने जको जाइन महाराज बैठा है। अरे। तरह में महाराज का थोड़ा, महाराज री खुराक आकरी थी। अरे, अरे। जिमकड़ हता। अरे। महाराज रे खासो है जको 2 किला के किलो भरियो आटो वेज रहे। हजे। भूख रा पण कासा घणा। कासा। अब वणे जाट विचार कीधो। कीधो। जाट विचार कीधो रे महाराज आया है ने शायद रोटी तो जिमावा में कोई नी, पण हवार रा वीर वे तो दूर कोई भेंट पूजा मांगी तो का ठा। अरे। जो महाराज ने पहले जो अपणो ज्ञान परो दियो, जो हवार अपणे कने कोई मांगे कोई। नहीं। जरे वो जाट बोलियो, अरे, के महाराज के हाँ, अरे, के साधु भूखा भाव का, धन का भूखा नहीं। नहीं। जो भी साधु धन का भूखा वे साधु है नहीं। नहीं। महाराज विचार कीधो रे, वो पहले ही ज्ञान दिए को वो शायद रोटी नी जिमाई तो आपे भूख रा कासा। कासा। महाराज के भाई, आ देख, धन रा भूखा तो नी हाँ, रे। पण साधु भूखा सेर का न अध सेर का नहीं। नहीं। पूरो सेर आटो वे हजे, आधो सेर वे तो नी हजे। रे। साधु भूखा सेर का, अध सेर का नहीं। नहीं। सेर का अध सेर करे वो बेटा सेवक नहीं। धर्मराज कंसन कागद वासे धर्मराज दुआ जगवी तोरे आही रे कुल जगे वाले। कंसन कागद मोकले वासे धर्मराज करतन काज पाछे धन राज। दूजा जदुई तोरे पग आई रे कुल जगे वाले कलजुग वे सिर पंखिया, वेसी एकाकार, राज करी काला काग, हंसा करे जुवार, राज करी काला काग, हंसा करे जुवार रे। बरती बामण वाणिया, बकरी भेड़े बलाय, बरती बामण वाणिया, बकरी भेड़े बलाय, गोविंद तुलसी रे नीचे घरे, जोतक जणाए जाय, गोविंद तुलसी रे नीचे घरे, जोतक जणाए।